ई जे कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया रई, ईद हजारों हजार लाखों आलारिन मा मिख़ी, अवंदा बग्गे भीड़ मा ननी। ईद संदेश चिई सौंसे हिन्द राजी गे। हिन्द राजी ता कुँड़ुख़र और माते विदेश नू रअनर, दूसरा देश नू रअनर आर गे हूँ संदेश तइय्यी, संदेश तइय्यी कि नाम कुँड़ुख़ कत्था गे एन्देर ननोत, नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एन्देर ननोत। दीवान साहेबस तिंगियस का कुँड़ुख़ कत्था गे नलख नू आलर गे जकुन राँची यूनिवर्सिटी नू एकला एमए ही पढ़ाई मना लगी। और अस्ता बचउर गे भी कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया are गे पुरस्कार और सम्मान चिई। अस्ते ने पीएचडी नन्नर आर गे हूँ चिई। ने पुथी टूड़नर आर ही पुथिन चिपती और आर गे हूँ सम्मान चिई। इवंदा बग्गे नलख नना लगी। और एन एंग्है घोख ती नमा गे होरमर गे इदिन बुझुरना रई, घोखना रई, आकलन नन्ना रई, का कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ही कमरका ती मुन्द नम्है कुँड़ुख़ कत्था गही दसा एकन्ने रहचा। और लिटरेरी सोसाइटी गही गठन मंजका ख़ोख़ा ती कुँड़ुख़ कत्था गही दसा एकन्ने रई। इदिन हूँ आकलन नन्ना रई। आगे बआ लगियर आलर का कुँड़ुख़ कत्था नठरआ लगी, मुंजुरआ लगी, विलुप्त मना लगी, इंडेंजर्ड लैंग्वेज मंजा केरा, एन्ने बआ लगियर। और ई लिटरेरी सोसाइटी एंग्है घोख ती, लिटरेरी सोसाइटी ही कमरका ख़ोख़ा बछा कत्था गा आलर एरा ने अम्बा बेद्दा लगियर, ने मल कछनखरआ लगियर, आर कछनखरआ लगनर, अम्बा बेद्दा लगियर, आर मल अम्बा लगनर। और कुँड़ुख़ कत्था ती इदिन नाम बआ लगदत कि आठवीं अनुसूची नू सजना रई। आठवीं अनुसूची नू एन्देर गे सजोत नाम? अत्तु एन्देर मनो? कुँड़ुख़ कत्थन नाम बछाबओत और इय्या ती एमए बीए ननोत, पीएचडी ननोत, अत्तु की मनो एन्दरा? इत्तु की मनो केरा अक्कुन हिन्द राजी नू, सौंसे भारत हिन्द देश नू 22 गो भाखा राष्ट्रीय भाखा रई। और ना आर गे राष्ट्रीय भाखा मंजा तो अबड़ा भाखा ता आलर ही सम्मान रई, इज्जत रई, मान रई। अगर नम्है भाखा कोरओ होले नमा गे हूँ भाखा तरती की भाखा ही चड्डे आ सम्मान ख़क्खरओ। और औंगे गे नमा गे इदिन चिहुट नन्ना रई, टूड़ना और बचना रई। एंगा एन्ने लग्गी का ई जे नम्है लिटरेरी सोसाइटी मंजा और एन्ने चान चान जे कॉन्फ्रेंस, नेशनल कॉन्फ्रेंस मना लग्गी, इत्तु की नाम घोखआ उंकत और सौंसे हिन्द राजी नू एकला मला, नन्ना नन्ना राजी नू एकला मला, अक्कुन वैश्वीकरण ही दुनिया मना बरचकी रई। गोट्टा वर्ल्ड नू, वर्ल्ड ता आलर एकत्र काला लगनर, नमा गे एकत्र काना रई, एका चोखे नू काना रई, एन्देर नन्ना रई, जे परिदका ख़ोंड़हा रई, परिदका समाज रई, अदी पाती नू नाम एकन्ने बरओत, अदी गे हूँ घोख बरचा और अदिन नाम तर्जुमा नना की हेलरदत कि एकन्ने एन्ने मनो। अक्कुन राँची यूनिवर्सिटी नू घड़ी घड़ी कत्था मनी का एमए ही पढ़ाई मनी। अस्ते का इय्या कुँड़ुख़ ती पीएचडी नना लगनर, फेलोशिप होआ लगनर, बीएड नना लगनर, एमएड हूँ नंजकनर। तेंगे बअनर एकन्ने राँची यूनिवर्सिटी नू हाई स्कूल गूटी चइल बरचा, बीए नू बरचा केरा, अक्कुन इंटर नू पद सिरजन एकन्ने मनो, मास्टर ही बहाली कसे मनो, अदी गही चिहुट असन मना लगी। और एंगा लग्गी असन भी मनो कालो। 80 ती 100 हाई स्कूल नू, सरकारी हाई स्कूल नू कुँड़ुख़ मास्टर ही बहाली मंजा केरा। एन एन्ने बआ बेद्दन का एरा अक्कुन बंगाल नू, पश्चिम बंगाल नू, अक्कुन आसाम नू रअदत, इसन हेद्देम। बंगाल नू कुँड़ुख़ कत्था द्वितीय राजभाषा मंजा केरा, सेकंड लैंग्वेज, स्टेट लैंग्वेज मंजा केरा। तो जब एन्ने मंजा केरा, तो अक्कुन अक्कुन एन एरदन एरा स्कूल नू, कॉलेज नू, यूनिवर्सिटी नू कुँड़ुख़ ही, एकन्ने राँची यूनिवर्सिटी नू मनी झारखंड नू, अन्नेम बंगाल नू मन्ना चाहिए, अन्नेम मा मना लगी। अक्कुन अक्कुन पुना पुना अलीपुरद्वार नू पुना यूनिवर्सिटी कुलुरकी रई। अइय्या बिमल टोप्पो गर चिहुट नंजर और असन पढ़ाई मना लगी सर्टिफिकेट कोर्स ही। सर्टिफिकेट कोर्स असन मन्ना रहचा डिग्री कोर्स। सर्टिफिकेट कोर्स ती औंदा कोहाँ कत्था मा मनो। एम का सर्टिफिकेट कोर्स गुट्ठी, अदगा राँची यूनिवर्सिटी नू अक्कुन एरा झारखंड नू ओन्टा अक्कुन ओपन यूनिवर्सिटी बंचा, ओपन यूनिवर्सिटी खुला नू विश्वविद्यालय। अइय्या एम अक्कुन सर्टिफिकेट कोर्स गुट्ठी शुरू नंजकम चिचकम। अक्कुन अक्कुन कुलुरकी रई, एडमिशन हूँ अरगे मना गा यूनिवर्सिटी नू। और अइय्या कोर कमेटी नू एन रअदन, असन गवर्नर सी नॉमिनी हिकदन एन, और एम कुँड़ुख़ कत्था एकन्ने अइय्या पढ़ाई मनो अदिगे एम चिहुट नंजकन। तो झारखंड ता ढेर बग्गे यूनिवर्सिटी नू ओरे मना लगी। हाँ? हाँ, एरा ख़ोख़ा तरा डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, प्रोफेसर फ्रांसिस्का कुजूर के आद अस्ते किम रिटायर मंजा विनोबा भावे यूनिवर्सिटी ती। तो असन हूँ सर्टिफिकेट कोर्स और डिप्लोमा कोर्स असन हूँ मनी। एरा इसन एन बंगाल गे बआ बेद्दन इदिर गे का कुँड़ुख़ ती ख़ोख़ा कुरमाली भाषा इसन द्वितीय लैंग्वेज मंजा बंगाल नू। और कुरमाली नू तीन गो कॉलेज नू डिग्री पढ़ाई मना लगी। और अदिन ती कुँड़ुख़ पहले मंजा द्वितीय राजभाषा, तो कुँड़ुख़ नू इसन एन्देर गे मा मना लगी। इदी गे नमा गे घोखना मनो, एकन्ने आद ओरे मनो। और बंगाल नू मंजका ख़ोख़ा, एन अख़दन इसन ढेर पच्चा परियत ढेर उल्ला ती साहित्य सभा अज्जम जोड़ नलख ननी, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे हूँ नलख ननी, और इसन ढेर बग्गे आलर इसन साहित्य सभा तर इसन उक्कर रअनर। तो पश्चिम बंगाल ही बाद नू असम ही पारी बरना चाही कि इसन हूँ कुँड़ुख़ ही पढ़ाई एकासे मनो, इस्ता यूनिवर्सिटी नू, इस्ता स्कूल नू, इस्ता कॉलेज नू, एकन्ने पढ़ाई मनो, इदी गे हूँ चिहुट नन्ना रई। तेरा अक्कुन देवान साहेबस तेंगेलिस सेना बोर एक्कस। केरा ईद गा मंजा पढ़ू लिखू ख़द्दर ही जोंख़र रई। अगर ने पढ़चर लिखचर के जे सीनियर रअनर और ने पढ़ाई लिखाई ती नेखय नाता रिश्ता मल्ला, आर हूँ अगर पुथी चिपनर, छपतानर, होले आर गे हूँ चान चान महबा चिई कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी। इदिन हूँ अख़ना चाड़ गे। अन्नु एरा भीखो तिर्की गुट्ठी नेखय नेखय नामे तेंगा लगियस, आर ने हूँ पढ़ाई लिखाई ती नाता रिश्ता मल्ला, कॉलेज ती, पढ़ाई ती, लेक्चरर, स्कूल मास्टर, एन्दरा हूँ मा रहचर। पहें आर टूड़ियर, आर गे महबा लिटरेरी सोसाइटी चिच्चा। तो अक्कुन ढेर बेड़ा रई। तो कुँड़ुख़ गही एन्ने मना लगी, औंगे एन ई बआ बेद्दन एन घड़ी घड़ी, का मला कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया, सौंसे हिन्द राजे नू, एकासे दव दव नलख नना लगी, और नाम इदिन जोड़रआ लगदत, ढेर बग्गे आलर जोड़रका रअदत। अक्कुन चैप्टर चिफर राजी राजी, 13 गो राजी नू कुँड़ुख़र रअनर, कुँड़ुख़ कछनखरनर। और तेरहो राजी नू चैप्टर चिफर रअनर। अक्कुन मा बरचर आर ही नामेन मा नंजकन, डॉक्टर उषा दई नामे नना लगियस, देवान साहेबस हूँ नामे नना लगियस। पहें इसन ने ने बरचकर रअनर आर ही कलेन नामे नंजकन। तो नामे मंजा। और एरा कुँड़ुख़ इसन एरा धनेश्वर मिंजस इसन उक्कर रअस। ईस हूँ नलख नन्दस। पहें एरा ईर ढेर बग्गे आलर पड़दा ही ख़ोख़ा तरा रअनर, पहें कुँड़ुख़ गे नलख नना लगनर। और आरिन सौंसे कुँड़ुख़र गे, हिन्द राजी ता कुँड़ुख़र गे आरिन याद नन्ना चाही। का ने ने कुँड़ुख़ गे और कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे नलख नना लगनर। और कुँड़ुख़ ख़ोंड़हन तंग्है राजी नू एकला मला, भारत राजी नू, हिन्द राजी नू और विश्व ही स्तर गे हूँ आर नलख नना लगनर का नम्है कुँड़ुख़र अजे परदका समाज रई, अदी पाती एकासे बरओ, और एकासे नाम पाती मना ओंगोत, नाम हूँ, नम्है हूँ कत्था ती, नम्है नुकरी ती, नम्है संस्कृति ती, सौंसे हिन्द राजी नू नम्है मान सम्मान एकासे नम्है मनो, अदी गे नमा गे घोखना रई और अदी गे नमा गे चिहुट नन्ना रई। कत्था गा ढेर बग्गे रई, इन्ना बैसकी मना लगी, ढेर बग्गे आलर गे बअना रई, ढेर बग्गे आलर ही कत्थन मेन्ना रई। औंगे एन एंग्है कत्थन इसन नू मुंजदन और एंग्है कत्थन मेना गे एन धैन निमन बअदन।